त असां अॼु शुरू कयूं था डॉक्टर तनवीर अब्बासी ऐं जेके जदीद शाइर पाण सां शुरू कया हुया। त जदीद शाइरनि में उस्ताद बुखारी ऐं शेख हयास सां गॾोगॾु डॉक्टर तनवीर अब्बासी बि जेको आहे त उहे बि सिलेबस जो हिसो आहिनि। ऐं असां उन्हनि जो जेको शुमार आहे उहो कंदा आहियूं जदीद शाइरनि में। त हाणे जेको डॉक्टर तनवीर अब्बासी आहे उन्हनि जी जेका पैदाइश आहे 1933 साल ऐं हिन जो जेकॾहिं असां ब्रीफ सो तारुफ़ पढ़ूं त हिन जो तारुफ़ ईअं थींदो त सच जो साथारी जंहिं पंहिंजे कलम ज़रिए सच जो मान रखियो, हक़ ऐं सच जो तर्जुमान, ठीकु आहे, दर्द जो अहसासु दिलि में अथसि, जेको शाइरी ऐं नज़्मनि वसीले जेको आहे त कलम बंदि कयो अथसि। हाणे ॾिसो त पाण जीअं मां तव्हांखे ॿुधायो हुयो त जॾहिं असां पाण प्रीवियस शाइर पढ़िया हुया जंहिंमें शेख हयास ऐं उस्ताद बुखारी आहे। त जेको शेख अयाज़ आहे उनखे रुमानियत जो आला पाए जो शाइर चयो वेंदो आहे। हुन सां गॾोगॾु उहो जेको शाइर आहे शेख हयास उन सिंधी शाइरीअ में जिदत आंदी। ऐं जॾहिं वरी असां उस्ताद बुखारी जी ॻाल्हि कंदा आहियूं त उस्ताद बुखारी खे अवामी शाइर चयो वेंदो आहे। हाणे जीअं मां तव्हांखे अदीब शुरू में पढ़ां पई त हर अदीब जी पंहिंजी काई न काई अहिड़ी ख़ूबी आहे या ख़ासियत आहे जेका उनखे ॿिए अदीब खां थोरो मुनफ़रद बणाए थी। त अहिड़े तरीक़े सां जॾहिं असां पाण डॉक्टर तनवीर अब्बासी जी ॻाल्हि कंदा आहियूं त जेको डॉक्टर तनवीर अब्बासी आहे उन जा बि उहे मुख़्तलिफ़ी मौज़ू आहिनि शाइरीअ जा। पर हिन खे हमेशह सच जो साथारी जेको आहे त उन जे नाले सां सुञातो वेंदो आहे। छाकाणि त हिन हमेशह जेको आहे न सच जो साथ ॾिनो आहे। ऐं हिन जी शाइरी जॾहिं तव्हां पढ़ंदव त उन में सच खे अव्वल तरीन रखण खे तरजीह ॾिए थो त तव्हां हमेशह सच जो साथ ॾियो। भले तव्हांखे उन सच ॻाल्हाइण जे करे तव्हांखे जेको आहे त बंदि कयो वञे, में जेको आहे त जकड़ियो वञे, पर या तव्हांखे ईज़ाव ॾिना वञनि, पर तंहिं बावजूद बि तव्हांखे हमेशह सच जो साथ ॾियणो आहे। ठीकु आहे, त इन लाइ डॉक्टर तनवीर अब्बासीअ खे इहो चयो वेंदो आहे त हीउ हमेशह हक़ ऐं सच जो तर्जुमान रहियो आहे। ऐं हिन जे दिलि में दर्द जो बि अहसासु आहे जेको असांखे हुन जी शाइरी ऐं नज़्मनि जे वसीले जेको आहे त मालूम थींदो। हाणे जॾहिं डॉक्टर तनवीर अब्बासी जी ज़िंदगीअ जो अहवाल कंदासूं त पाण जो जनम 1933 में थियो ऐं ॻोठु जेको आहे त सोभो देरो ज़िलो खेरपुर मीरस। ऐं हिननि जी जेका इब्तिदाई तालीम आहे उहा खेरपुर मां हिननि वरिताऊं। ऐं हिननि खे सिंधी शाइरीअ जे जदीद बानिन मां हिकु जेको आहे त मञियो वञे थो। ठीकु आहे, त हिननि जो जेको तालुक आहे उहो आहे खेरपुर ज़िले खां। ऐं खेरपुर ज़िले में हिकिड़ो ॻोठु आहे सोभो देरो, उतां सां ई पाण तालुक रखनि था। पर पाण जेकॾहिं शेख अयाज़ जी ॻाल्हि कंदासीं त शेख अयाज़ जो तालुक कहिड़े ज़िले खां हुयो ॿुधायो? ऐं उस्ताद बुखारी जो तालुक कहिड़े ज़िले सां हुयो? दादू, गुड। ओके, हाणे असां हिन जे जेको आहे त शाइरीअ जूं कुझु जेको आहे त मौज़ू पढ़ंदासीं त डॉक्टर तनवीर अब्बासी जी जेका जदीद शाइरी आहे त उन जा कहिड़ा मौज़ू आहिनि। ऐं इन सां गॾोगॾु मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त डॉक्टर तनवीर अब्बासी ते जेको आहे सवाल ईंदो रहियो आहे हमेशह। लाइक CSS 2020 जो तव्हां पेपर कढंदा त तव्हांखे उन में जेको आहे त डॉक्टर तनवीर अब्बासी ते तव्हांखे सवाल मिलंदो। बट लेट्स ट्राई। मां जेको आहे त पेपर खोलियां थी ऐं तव्हांखे ॾेखारियां थी। त उन में सवाल आहे छाकाणि त मां 20 जो पहिरियों अटेम्प्ट ॾिनो हुयो त मूंखे यादि थो अचे त डॉक्टर तनवीर अब्बासी ते सवाल आयो हुयो ऐं मूं अटेम्प्ट बि कयो हुयो। जीअं पेपर बि पाण खोलींदा हलासंदासूं त हुन सां छा थींदो त थोरो आइडिया थींदो वेंदो त हिन अदीबनि ते या शाइरनि ते कहिड़े क़िस्म जा जेको आहिनि त सवाल अचनि था पिया। तो इट्स लोडिंग। जस्ट खुली वठे त मां तव्हांखे सिंधी जो पेपर ॾेखारियां थी। पाण जेको आहे त हू जेसिताईं मतिलबु 21 जो पेपर लोड थिए त पाण 20 जो बि पेपर कयूं था। शायदि 21 वारे में मतिलबु सवाल आयो आहे। हाणे तव्हां हितां ॾिसंदा न, भले तव्हां अञा सिलेबस कवर कयो बि कान्हे, मतिलबु तव्हांखे फिर बि थोरो ईज़ी लॻंदो। लाइक तव्हां हाणे ॾिसो त हिन में जेको पहिरियों सवाल आयो आहे उहो त MCQs जो हूंदो, क्लियर। हाणे जेको ॿियो सवाल आहे त पुछे थो लिसानी जाग्राफी छा आहे?
सिंध जे लिसानी जाग्राफी ॿुधाईंदे ॿोलीअ जे मुख्य लहजनि बाबति ॼाण ॾियो। इहो मां तव्हांखे लिसानी जाग्राफी जो थोरो हवालो ॾिनो हुयो ऐं उन खां बाद में मां तव्हांखे गुलाम अली अलाना जो बि ॿुधायो हुयो त उन कमु कयो आहे। हाणे बाक़ी जेके रहिया प्रॉपर लिसानी जाग्राफी या उन जा जेके मुख्य लहजा आहिनि, उहो हा, उहो बि पाण टॉपिक सुभाणे लाइ मूं रखियो आहे, पढ़ंदासूं। हाणे ॾिसो, इन में काई बि अहिड़ी मुश्किल न आहे। तव्हांखे सिंपल लिखणो आहे त भई लिसानी जाग्राफी छा आहे, ठीकु आहे। वरी तव्हांखे ॿुधाइणो आहे, ॾिसो कल्ह जे मां तव्हांखे मिसाल ॾिनो हुयो त अली रज़ा जेकॾहिं शिकारपुर में हूंदो त उनखे जेका ॿोली आहे या उचार आहे इन में डिफरेंस नज़र ईंदसि, पर जेकॾहिं सखर वेंदो त अञा हुन में वधीक डिफरेंस न ईंदसि। लाड़काणे ईंदो त उन्हनि जी ॿोलीअ में हिनखे डिफरेंस नज़र ईंदो, मतिलबु हुनजी ग्रामर में, उनजे उचारनि में। त अहिड़े तरीक़े सां मां कल्ह तव्हांखे मिसाल ॾेई सम्झायो हुयो। हाणे लिसानी जाग्राफी छा आहे ऐं सिंधीअ जी लिसानी जाग्राफी ॿुधाईंदे ॿोलीअ जे मुख्य लहजनि बाबति ॼाण ॾियो। मतिलबु तव्हांखे सिंपल 7-8 इहे जेके लहजा आहिनि लिखणा आहिनि, लहजनि खे बयानु करणो आहे। सिंपल तव्हांखे मां मिसाल ॿुधाईंदमि, उहो बल्कि PDF नोट्स बि ॾींदमि। त हुन में जेको आहे त तव्हांखे उतरादी लहजे जा एग्जाम्पल लिखणा आहिनि, लाड़ी लहजे जा, ठीकु आहे, थरी लहजे जा, मयारी लहजे जा, विचोले लहजे जा मिसाल लिखणा आहिनि। हाणे 3 नंबर सवाल आहे त कल्होड़नि जे दौर खे सिंधी अदब जो सुनहरी दौर छो चयो वञे थो, ठीकु आहे, दलीलनि सां साबित करियो। हाणे ॾिसो, पाण मां तव्हांखे ॿुधायो हुयो त जेको कल्होड़नि जो दौर आहे न, या जेको टालपुरनि जो दौर आहे, इहे ॿई दौर इलाही अहम आहिनि। छाकाणि जेके असांजा अज़ीम शाइर आहिनि न, जीअं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई या सचल सरमस्त, ॾिसो उन्हनि जो हिननि दौरनि सां मतिलबु वास्तो आहे। उन खां बाद में अंग्रेज़नि जो दौर बि इलाही अहम आहे, जो सिंधी नसरी अदब पूरी तरक़ी उतां की सिंधी सूरत तख्ती खे ठाहियो वियो। त इहे दौर त तव्हां स्किप कंदा ई कोन, पढ़ंदासूं पाण। त ॿियो सवाल, मतिलबु तव्हांजा बस सिधा सवा सवाल हितां निकिरी विया, ठीकु आहे। हाणे ॿियो आहे त जदीद शाइरीअ जा कहिड़ा मौज़ू आहिनि, तफ़सील सां सभु ॿुधायो। हाणे मुंहिंजे ख़्याल में पाण 2 जदीद शाइर पढ़ी चुका आहियूं, 3 जदीद शाइर अॼु पढ़ूं था। त जदीद शाइरीअ जा मौज़ू ॿुधाईंदे तव्हांखे काई बि परेशानी मुंझारो न थियणु खपे। ईअं ई आहे। बिल्कुलु। ॾिसो, इंसान दोस्ती आहे, वतन परस्ती आहे, हिम्मत आहे, बहादुरी आहे, हक़ खिलाफ़ जेको आहे त आवाज़ उथारणु आहे। मतिलबु काफ़ी सारा मौज़ू जेके मां तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां। हाणे ॾिसो, तनक़ीद छा आहे ऐं उन खां बाद में उन में जेको आहे त कहिड़ो अदब तख्लीक़ थी रहियो आहे, ठीकु आहे। जेकॾहिं पाण तव्हांखे इहो अचे थो त तव्हां तनक़ीद लिखी सघो था, ठीकु आहे। पाण काके भिरूमल जो जेको आहे त तनक़ीदी जाइज़ो तव्हां लिखी सघो था। बट छा कंदा आहियूं त उहे न सवालनि ॾांहुं भॼंदा आहियूं या उन सवालनि खे हल करण जी कोशिश कंदा आहियूं, जिन में असां जवाब वधीक सुठो डेवलप करे सघूं, असांखे हुननि जा मिसाल बि ख़बर हुजनि। त पाण जॾहिं 2 नंबर सवाल जी ॻाल्हि कंदासूं त यस, करे सघूं था सुठे नमूने, 3 बि करे सघूं था, 4 बि करे सघूं था। हाणे असांजा 3 सवाल त बाबा ही थी विया, त हाणे फ़िलहाल असां तनक़ीद वारे हिनखे छॾे ॾियूं था। उन खां बाद में ॿियो आहे सिंधी ड्रामनि जी ओसर ऐं इर्तिक़ा बाबति ॿुधाईंदे जदीद सिंधी ड्रामनि जो जाइज़ो पेश करियो। हाणे अॼु मां तव्हांखे ॾिठो हूंदो स्लाइड हुन ते शो कयूं हुयूं, त अॼु पाण ड्रामो पढ़ण वारा आहियूं न, त हुन में ड्रामे जी ओसर ऐं इर्तिक़ा, मतिलबु ड्रामे जी शुरूआति पढ़ंदासूं। शुरूआति पढ़ी करे पोइ जेको जदीद सिंधी ड्रामो आहे उनजो बि जाइज़ो वठंदासूं। त इहो बि तव्हां सवाल सुहिणे नमूने लिखी सघो था। छाकाणि ॾिसो, तव्हां मिर्ज़ा कलीश बेग पढ़ी आया आहियो, तव्हां उन जा ड्रामा पढ़ी चुका आहियो, उन खां बाद में काके भिरूमल जा ड्रामा पढ़ी चुका आहियो। मतिलबु इन अदीबनि मां ई तव्हां काफ़ी सारा मिसाल ॾेई सघो था, उन ड्रामा नगारनि जा ऐं उन्हनि जे ड्रामनि जे नालनि जा बि। मतिलबु अधु मटीरियल त सम्झो हिन सवाल जो तव्हां वटि आहे। अॼु पाण वरी हुन ड्रामे जी पढ़ंदासूं। हा, तव्हांजा घणा सवाल थी विया? 1 2 ऐं 3 4 4 सवाल थी विया। हाणे 5 सवाल आहे त हेठियनि मां किन बि 2 शख़्सियतनि जे इल्मी ऐं अदबी ख़िदमतनि बाबति तफ़सील सां लिखो। हाणे मूं तव्हांखे ॿुधायो हुयो त असां जेके जदीद शाइर पढ़ंदासूं उन में शेख अयाज़, उस्ताद बुखारी ऐं तनवीर अब्बासी ऐं हाजी अहमद वला। मतिलबु इहो बि सम्झो तव्हांजो सवाल थी वियो। उन खां बाद में क्लासिकल शाइर हुजे, पाण शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ऐं सचल सरमस्त न पढ़ूं, इहो त थी नथो सघे, त इहे बि शाइर पाण कवर कंदासूं। त ॾिसो, तव्हां जॾहिं 2 शख़्सियतनि ते नोट लिखणो हूंदो न, त सिलेबस पूरे पढ़ण खां बाद में तव्हां परेशान थी वेंदा त असां कहिड़े ते लिखूं ऐं कहिड़े खे स्किप कयो। मतिलबु ही बि तव्हां सवाल जेको आहे त सुहिणे नमूने लिखी सघो था। उन खां बाद में सवाल नंबर 8 आहे, जंहिंमें ए आहे त सिंधी में ॾिनल आहे त
त घणनि मूर्खनि जो ख़्यालु आहे त काज़ी कादन अर्गुननि खे, ठीकु आहे, अहिड़े तरीक़े सां तव्हां हिनजी अंग्रेज़ीअ में तर्जुमो कंदा। वरी जेको अंग्रेज़ीअ में तर्जुमो ॾिनल आहे त तव्हां उनजो सिंधी में जेको आहे त तर्जुमो कंदा। मतिलबु जॾहिं तव्हांजो ही सवाल थी थो वञे, एमसीक्यूस वारो सवाल थी थो वञे, वधि में वधि तव्हांखे टे सवाल करणा आहिनि। और टे सवाल करणा त तव्हांखे ही बि सवाल अचे थो, ॿ सवाल ही बि अचनि था, टे ही बि अचनि था, चार पंज सवाल तव्हांखे अचनि था। त पंज सवालनि मां जेको आहे त टे सवाल करणु या टिनि सवालनि जो जेको आहे त करणु, मतिलबु इहो त बिल्कुलु तव्हां लाइ आसान आहे। ठीकु आहे, मुंहिंजे ख्याल में हाणे तव्हांखे क्लियर थी वियो हूंदो पेपर जो पैटर्न। ठीकु आहे, ही हिते टियों सवाल आहे त डॉक्टर तनवीर अब्बासीअ जी शाइरीअ ते तफ़सीली नोट लिखो। मतिलबु तव्हांखे नोट लिखणो आहे, उहो तफ़सील सां लिखणो आहे, जंहिंजूं 20 मार्कूं आहिनि। हाणे इहो पाण अॼु टॉपिक पढ़ंदासूं, उन टॉपिक पढ़ण खां बाद में मां तव्हां खां पुछंदमि त छा तव्हां हिन ते तफ़सीली नोट लिखी सघो था। क्लियर, हाणे पाण हलूं था टॉपिक ॾांहुं, टॉपिक खे कंटिन्यू कयूं था ऐं जेको आहे त टॉपिक खे पढ़ूं था। ओके, तव्हां डॉक्टर तनवीर अब्बासी जी शाइरीअ जो जेको पहिरियों मौज़ू आहे उहो आहे कलम जी ताक़त। हाणे जीअं त डॉक्टर तनवीर अब्बासी मतिलबु इलाही सारनि जेको आहे त मौज़ूअनि ते पंहिंजी शाइरी कई आहे या पंहिंजो कलम हलायो आहे। पर जॾहिं कलम जी ताक़त जी ॻाल्हि ईंदी आहे त पाण सुहिणे नमूने सां हिननि जेको आहे त शाइरी पेश कई आहे, जंहिंमें हुननि कलम जी ताक़त खे ॿुधायो आहे त कलम जी ताक़त केतिरी न जेको आहे त मतिलबु मथां ई आहे। जे ॾिसो चए थो इल्मु आहे जंहिं हेठि हीसल दॿायल ॾुतारियल दुकारियल अची नेठि मिणंदा, उन्हनि जे मैदान जा गुल नेठि टिणंदा। हाणे चवे थो त जंहिं माण्हूअ वटि माना इल्म जी ताक़त आहे न, त मतिलबु उन्हनि वटि जेके माण्हू आहिनि न, भले जहिड़ा बि मतिलबु ताक़तवर माण्हू हुजनि, उहे नेठि अची जेको आहे न उन्हनि वटि मतिलबु झुकंदा। हाणे ॾिसो ॿिए शेर में चए थो त असांखे कलम जो कसम आहे, असांजो कलम मोहतरम आहे, असांजो कलम हिकु इल्मु आहे। हाणे हिते कलम जी ताक़त ॿुधाईंदे चवनि था त असांजो जेको कलम आहे न, उहो असां लाइ हिकु वॾो मोहतरम आहे, वॾी हिकु इज़त ऐं हैसियत रखे थो। ऐं असांजो जेको कलम आहे उहो इल्मु आहे, ऐं उहो असांखे जेको आहे त इल्मु ॾिए थो। हाणे मां जंहिंखे बि नॉमिनेट कंदमि त तव्हां मां उहो हिन ॿिन्ही जी मूंखे वधीक जेको आहे त एक्सप्लेनेशन करे ॿुधाईंदो। जी शायदि हाणे जेको पहिरियों वारो सवाल आहे, तव्हां उन शाइरी आहे उनजी मीनिंग मूंखे सिंधीअ में ट्रांसलेशन त हिकु दफ़ो मां शेर वराए पढ़ां थी त इल्मु आहे जंहिं हेठि हीसियल दॿायल ॾुतारियल दुकारियल अची नेठि मिणंदा, उन जे मैदान जा गुल नेठि टिणंदा। मतिलबु जेतिरो बि माण्हू ॾुतारियल हुजे, धिकारियल हुजे, कमज़ोर हुजे, हीसियल हुजे, दॿायल हुजे, पर जॾहिं हुननि वटि इल्म जी ताक़त हूंदी आहे न, त उन्हनि जे मैदान जा जेके गुल आहिनि न उहे नेठि टिणंदा आहिनि। ठीकु आहे, मतिलबु उन्हनि जो बि सुबुह थींदो आहे। त अहिड़े हिसाब सां हाणे तव्हां मूंखे हिनजी जेको आहे त वधीक एक्सप्लेन करे। अगरि जॾहिं हिनखे अगरि असां उन तरीक़े सां ॾिसूं था, पढ़ूं था, सम्झूं था, त वाकई में इहा शइ मोहतरम आहे, इन जी एतिरी ताक़त ऐं हाँ पावर आहे। बिल्कुलु बिल्कुलु ठीकु आहे, तव्हां सही था चओ, कलम जी मतिलबु जेको आहे त वॾी अहमियत आहे। तव्हां जे करे रिवोल्यूशन्स ॾिसंदा त ऑब्वियसली रिवोल्यूशन बि जेके फिलोसफर्स हुया वॾा या थिंकर्स वग़ैरह हुया, उन्हनि जी राइटिंग पढ़ण खां बाद में ऑब्वियसली उन्हनि जे कलम ई जेको आहे त इहे रिवोल्यूशन्स वग़ैरह आंदा। लाइक यू कैन टेक द एग्जांपल ऑफ फ्रेंच रिवोल्यूशन या मेक अ वॉर ऑफ इंडिपेंडेंस वग़ैरह वग़ैरह। ओके गुड। हाणे ॿियो हिन जो मौज़ू आहे मंज़िल माणण लाइ माइल। मतिलबु ही पंहिंजे माण्हुनि खे माइल थो करे त तव्हां मंज़िल माणियो। हाणे तव्हां बि सुजाॻ थी वेझो, मां कंहिंखां बि हिनजी मीनिंग कराए सघां थी। तो उञ खणी अॻिते हलिबो, रुञ भली ॾेई पे दुलबो, हलणो आहे हे कांदो, रुण में कहिड़ो मांझांदो। माना ही हिन लाइ चवे थो त भले असांखे उञ लॻे, बुख लॻे, पर उहा उञूं बुखूं खणी करे असां अॻिते हलंदासूं। ठीकु आहे। ऐं असांजो जेको सफ़र आहे न, उहो जॾहिं एतिरो परते आहे, असांखे हेकांदो एॾो सफ़र तय करणो आहे, हलणो आहे, त पोइ असां कहिड़ो मांझांदो कयूं। मांझांदो मतिलबु सिंधीअ में जेकॾहिं तव्हां ॾिठो वञे त मतिलबु उन शइ खे चइबो आहे जॾहिं तव्हां सफ़र कंदा आहियो या कंहिं हिकु मंज़िल ॾांहुं वेंदा आहियो, कॾहिं वेंदा आहियो त विच में तव्हां मतिलबु हिकु ब्रेक वठंदा आहियो ऐं मांझांदो कंदा आहियो। मतिलबु थोरो जीअं ठरण ठुरण चए या मानी खाइण चए, जीअं पाण असां हुनखे अॼुकल्ह मॉडर्न दौर में चऊं था भई रिफ्रेशमेंट विच में थी वञे, त उनखे जेको आहे त मांझांदो। ॾिसो जॾहिं हिकिड़ी मतिलबु जॾहिं मां हिते वरी CSS इंस्पायरिंग सां रिलेट कंदमि, छाकाणि वधीक तव्हांखे जेको आहे त उहो रेलिवेंट एग्जाम्पल लॻंदो।
ॾिसो जॾहिं तव्हांखे सीएसएस जो अटेम्प्ट ॾियणो हूंदो आहे त पोइ तव्हां हुन में इहो जेको आहे त बहाना नाहियो कंदा त मूं वटि किताब कोन्हे, या मूं वटि जेको आहे त लाइट कोन्हे, लाइट ईंदी त पोइ मां पढ़ाई शुरू कंदमि, या अॼु न सैटरडे या संडे आहे, मंडे खां मां शुरू कंदमि, सुभाणे खां पढ़ाई शुरू कंदमि। त इहे जेके विच में तव्हां मांझांदा ऐं जेको तव्हां पॉज़िस वठंदा आहियो न, स्टॉप्स वठंदा आहियो न, त इहे ऑब्वियसली जॾहिं तव्हां वठंदा आहियो त उन हिसाब सां तव्हां ओतिरा रिज़ल्ट जेको आहे त प्रोड्यूस न करे सघंदा आहियो। ठीकु आहे। वरी जे विच में चवंदा आहियो त नेटफ्लिक्स जी हिकु सीरीज़ आहे उन लाइ हफ़्तो विच में कढणु खपे ऐं पढ़ूं, ऐं पोइ जेको आहे त पाण हिन खे जेको आहे त अॻिते कंटिन्यू कंदासीं। न, जॾहिं तव्हां हिकु मतिलबु टारगेट ठाहियो आहे त तव्हांखे इन खे इम्तिहान खे पास करिणो आहे, त पोइ अहिड़ा कहिड़ा मांझांदा, तव्हां पंहिंजी सोशल लाइफ बाइकआउट कयो ऐं तव्हां जेको आहे त फुल कमिटमेंट सां, फुल तयारी सां, फुल फोकस सां, फुल अटेंशन सां उनजी तयारी कयो ऐं इम्तिहान में वेहो। ऐं काफ़ी जेके एस्पायरेंट हूंदा आहिनि उन जो जॾहिं सीएसएस जो आख़िरी पेपर थींदो आहे न, जस्ट उहो हिकु हफ़्तो रेस्ट वठंदा आहिनि, वरी ॿे अटेम्प्ट जी तयारी में लॻी वेंदा आहिनि। उहो हुन लाइ लॻी वेंदा आहिनि त जॾहिं उन्हनि जो उहो पास थींदो आहे त उनखे उहा पढ़ाई इंटरव्यू में कमु ईंदी आहे, ऐं जेकॾहिं पास न थींदो आहे त वरी वेचारा ॿे अटेम्प्ट में जेको आहे त वेही रहंदा आहिनि ऐं वरी उन में कामयाब थी वेंदा आहिनि। त अहिड़े तरीक़े सां हे चवे थो त हलणो आहे हे कांदो, रुण में कहिड़ो मांझांदो। जॾहिं पाण खे एतिरो हलणो आहे ऐं मुसलसल हलणो आहे त पोइ विच में पाण इहे मांझांदा छो कयूं। त हाणे वधीक हिन खे एक्सप्लेन केरु कंदो? अली रज़ा, तव्हां जेको आहे त हिन खे एक्सप्लेन कयो। ओके, हाणे टियों असांजो मौज़ू आहे त हिमत ऐं जिदोजहद जो उत्साह। हाणे मतिलब ही ॾिसो न, मतिलब हिकु माण्हू में जॾहिं वधीक इंथुसियस्टिक हुजे। ओके, इंटरनेट जो कोई प्रॉब्लम थी वियो हुयो, मां डिस्कनेक्ट थी वई हुयमि, सो आई होप नाउ आई एम ऑडिबल। एम आई ऑडिबल? ओके, त हिम्मत ऐं जिदोजहद जो उत्साह माना जिन माण्हुनि में हिम्मत ऐं जिदोजहद जो शौक़ु हुजे, उत्साह हुजे, उहे लाइ इंथुसियस्टिक हुजनि हिम्मत ऐं जिदोजहद लाइ। हाणे ही चवे थो त जिते घुरूं उते घेर, जितां वञूं उते आहे वाट, जिते ॿरूं उते आहे लाट। जी शायदि हाणे हिनजी तव्हां मूंखे जेको आहे त ॿुधायो। जिते वञूं उते आहे वाट, जिते ॿरूं उते आहे लाट। ॾिसो हाणे ही जेको आहे त असांखे हिम्मत ऐं जिदोजहद जो हिन में जेको आहे त उत्साह ॿुधाए थो। त ही चवे थो त मतिलबु हिम्मत ऐं जिदोजहद तव्हां एतिरी कयो, मतिलबु एतिरा पंहिंजो पाण में तव्हांखे यकीन हुजे ऐं पुख़्तो इरादो हुजे न, भले रस्तनि में रुकावटूं हुजनि, पर तव्हांखे न पंहिंजो पाण में एतिरो यकीन हुजे, तव्हां एतिरा जेको आहे त फुली डिटरमिंड हुजो, त मतिलबु जितां तव्हां वञो न, जंहिं शइ खे हासिल करण लाइ वञो या जंहिं शइ ॾांहुं वञो त उते तव्हां लाइ वाट ठही वञे, वाट थी वञे माना पाण रस्तो खुली वञे। छाकाणि त ॾिसो चवंदा आहिनि न त अलाह साईं बि तव्हांजी मदद तॾहिं कंदो आहे जॾहिं तव्हां पंहिंजी मदद जेको आहे त करण लाइ उथंदा आहियो। ऑब्वियसली जॾहिं तव्हां वेठा हूंदा आहियो कुझु बि न कंदा त ईअं त तव्हांखे कुझु कोन मिलंदो। ऑब्वियसली थोरो जेको आहे त फुड़कण या खंगण जेको आहे त ज़रूरी हूंदो आहे कंहिं बि शइ खे हासिल करण लाइ। त अहिड़े तरीक़े सां ॿियो चए थो जिते ॿरूं उते आहे लाट। ठीकु आहे, मतिलबु जिते बि तव्हां वञो था, भले मुश्किलातूं बि हुजनि त तव्हां लाइ रस्ता निकिरी ईंदा आहिनि, ऐं जिते तव्हां वञो था, भले जिते ॿरूं मतिलबु तव्हां एतिरी जॾहिं महिनत कयो था ऐं मिडनाइट ऑयल बर्न कयो था, त ऑब्वियसली उनजी जेको आहे त रोशनी थियणु खपे ऐं उनजी रोशनी ज़रूर थींदी। हाणे हुन खां बाद में हुनजो जेको ॿियो मौज़ू आहे उहो आहे अलाह ताला खे ॾोरापो। हाणे जीअं मां तव्हांखे चयमि न त ही हिन जो जेको शाइरी खे असां ॾिसंदासीं न, हुनजी तनवीर अब्बासीअ जी, त हिन जी शाइरीअ में न मतिलबु हर शइ जेको आहे त जीअं चई ॾियणु हूंदो आहे उहो चई ॾींदो आहे। हाणे ॾिसो जॾहिं ही अलाह ताला खे ॾोरापो ॾिए थो, जॾहिं ही ॾिसे थो न त इंसान वीचारा बेवस लाचार आहिनि, ऐं जॾहिं हुननि जा ॾुख दर्द ॾिसे थो या हुननि जी बेवसी ॾिसे थो या लाचारी ॾिसे थो, त पोइ इहो अलाह ताला खे ॾोरापो ॾिए थो। चवे थो ओ अलाह जा तसवुर तो में सभु कुझु आहे, तो में तकदुस, कहर, जिबिर ऐं रहम, तुंहिंजा 99 नाला पर तो में हिकु शइ कान्हे, सा आहे इंसानियत। ॾिसो ही जेको आहे न ॾुख में ऐं दर्द में जेको आहे त अलाह साईं खे ॾोरापो ॾिए थो, त मतिलबु ॾिसो तव्हां में सभु कुझु आहे, रहम, बाज, करम, 99 नाला, मतिलबु हर शइ, पर हिकु न आहे इंसानियत। ठीकु आहे, जॾहिं हू मतिलबु
ऑब्वियसली तो गलत आहे, पर हू जॾहिं तंग थी वञे थो न इंसाननि जी मतिलबु बेवसी ऐं लाचारी ॾिसी, जेको आहे त पोइ ही अलाह साईं खे ॾोरापो ॾियण बि जेको आहे त स्टार्ट करे थो। जीअं पाण कॾहिं कंदा आहियूं जॾहिं ॾुख वधीक वधी वेंदा आहिनि या एतिरा चैलेंजिस वधी वेंदा आहिनि, त पोइ पाण बि जेको आहे त अलाह साईं खे ॾोरापो ॾियण जेको आहे त शुरू कंदा आहियूं। ओके, हाणे ही वरी जॾहिं ॾिसे थो न त मतिलबु अलाह साईं खे ॾोरापो त ॾिए थो, वरी जॾहिं ॾिसे थो त मतिलबु इंसाननि में बि ॾोह आहे, मतलब शायद में बि ॾोह आहे। उहे एसे 3000 लफ़्ज़नि जी जॻह ते 1000 लिखी आयो हुयो, त पोइ ही वरी इंसान खे बि ॾोरापो ॾिए थो, इंसाननि खे बि। उन्हनि खे चवे थो त मूं तोखे हथ ॾिना, उन लाइ त कमु करी, ऐं तूं उन हथनि खे घड़ी घड़ी हर वेले दुआ जे लाइ खणी। माना इंसाननि खे बि ॾोरापो ॾिए थो त ॾिसो तव्हांखे हथ मिलियल आहिनि, तव्हांखे हथ उन्हनि लाइ मिलियल आहिनि त तव्हां कमु करियो, कुझु लोचियो, कुझु महिनत कयो। ऐं जॾहिं तव्हां खां शइ वधी वञे थी, तव्हां ॾुखनि में अची वञो था, तकलीफ़ूं तव्हांखे मिलनि थियूं, त हथ तव्हांखे इन लाइ बि ॾिना विया आहिनि त तव्हां ख़ुदा जी बाज घुरो, तव्हां हथ मथे खणो ऐं अलाह साईं खां जेको आहे त तव्हां दुआ घुरो, ऐं सिर्फ़ु ॾोरापा न ॾियो। हाणे ॾिसो पाण शाइरी पढ़ी हुई हुनजी, उस्ताद बुखारी जी, त रुमानियत ते हुई त ज़िंदगीअ ते नाहे कोई बरवस हो, हुस्न खे पूॼे वठो, हुस्न खे पूॼे वठो। ठीकु आहे, ॿी वरी शेख हयास जी पढ़ी, मां हुनजी त ॿी रुमानियत वारी शाइरी कोन पढ़ंदमि, पर ॿियो हुयो त असां सवाल कयो हुस्न बि आहे छा। ठीकु आहे, असां सवाल कयो ख़ुदा बि आहे छा, अव्हां जो हुस्न उन जो जवाब असाई ॿिया त शेर ऑब्वियसली थोड़ा सा अजीब हुया। अहिड़े तरीक़े सां हाणे जेको डॉक्टर तनवीर अब्बासी आहे न, उन बि जेको आहे त थोरी रुमानियत वारी शाइरी कई आहे, पाण हुनजी शाइरी में पढ़ंदासीं। हुनजो जेको मौज़ू आहे उहो आहे हुस्न जो क़दुरु। उन में चवे थो त तॾहिं शेर तनवीर लिखबो आहे पाण ई, जॾहिं घाव दिल ते कोई खाइबो आहे। मतलब जॾहिं इंसान दिल ते घाव खाए थो, जॾहिं इंसान खे इश्क जी तवार लॻे थी ऐं उन में नाकाम थिए थो, त पोइ तॾहिं शाइरी लिखे थो ऐं शेर लिखे थो। ठीकु आहे, मतलब जेके बि शाइर थियनि या शाइरी लिखनि था त उन्हनि मतलब दिल ते घाव जेको आहे त उहो खाधो आहे। ॿियो वरी आहे त मोहबत में सूर सहण जो ॾस बि ॾिए थो। चए थो जंहिं न लिकनि में लोॾा खाधा, तंहिं न पुनल। ओके, हाणे हिन जो हुयो त मोहबत में सूर सहण जो ही जेको आहे त ॾस ॾिए थो। ही चवे थो त जिन मोहबत कई आहे न, उन्हनि सूर बि सहंदा आहिनि। ईअं न आहे त मोहबत में सिर्फ़ु सुख हुजनि। हाणे चए थो जंहिं न लिकनि में लोॾा खाधा, तंहिं बि पुनल सां पेच न पातो। पुनल महबूब खे चए थो, पेच प्यार खे चए थो, मोहबत खे चवे थो। माना जिन वटि जेको आहे न लोॾा न आया, माना जिन वटि तकलीफ़ूं न आयूं, जिन वटि ईज़ाव न आया, उन्हनि सम्झो त पुनल सां, पंहिंजे जेको महबूब सां प्यार न कयो। ठीकु आहे, ॿियो चवे थो हुबुल वतनीअ जो दर्स। हाणे हिनखे न, जे मां तव्हांखे ॿुधायां त हमेशह सच जो साथारी हूंदो, पोइ हुनजे करे न हिनखे जेको आहे न वरी बंदि बि कयो वियो हुयो जेल में। हाणे पाण जॾहिं खीरपुर जे जेल में हुयो त हुन जेल में बि वेही करे हिन जेको आहे त शेर लिखिया हुया, मतलब बस कोन कई। हुन में वेही लिखे थो त ऊंदहि जी सकरात हुजे भल, तुंहिंजी वाई हूंदी वात, दिल में हूंदो तुंहिंजो दर्द, तुंहिंजे सूरनि जी सौगात, आहियूं तो लाइ आता धरती माता, पुख्ता थी विया तोसां नाता। ठीकु आहे, हिन शेर ते जेको आहे न तव्हां थोरो गौर कजो। ही पंहिंजे वतन मतलब हिन सिंध लाइ जेको आहे त शेर चयो आहे। उन में चवे थो त ऊंदहि जी सकरात हुजे भल, तुंहिंजी वाई हूंदी वात, मतलब ऊंदहि हुजे, सुकरात हुजे, जेतिरियूं तकलीफ़ूं हुजनि, मतलब वात में तुंहिंजो ई ज़िक्र हूंदो, तुंहिंजी वाई हूंदी वात, दिल में हूंदो तुंहिंजो दर्द, तुंहिंजे सूरनि जी सौगात, आहियूं तो लाइ आता धरती माता, पुख्ता थी विया तोसां नाता। माना दिल में जिते बि हुजूं, जेतिरियूं बि तकलीफ़ूं मिलनि, पर दिल में हमेशह तुंहिंजो दर्द हूंदो। ठीकु आहे, ऐं मतलब असांजा अञा वधीक जेतिरियूं तकलीफ़ूं मिलनि थियूं न, ओतिरा तोसां नाता जेके मोहबत आहे, प्यार आहे, उहे अञा वधीक पुख्ता थी वञनि था। क्लियर, सम्झ में अची वियो? ओके जी, ओके।
ॿिया ज़ुल्म ऐं ॾाढ खिलाफ़ जंग। हाणे चवे थो त मूं हथ में बंदूक खई आ, मुंहिंजी झोलीअ में ही बम आ, हाणे आऊं सूली न चढ़ंदसि, हाणे तुंहिंजो वारो आ। जॾहिं हू ॾिसे थो त ज़ुल्म वधी वञे थो त हू ज़ुल्म ऐं ॾाढ खिलाफ़ जंग लाइ मतिलब जेको आहे त तयार थी करे ही शेर सम्झो चवे थो। हू चवे थो त असां हाणे मतिलब ज़ुल्म न सहंदासूं, हाणे असां बि पंहिंजो पाण खे तयार कयो आहे, मतिलब हथ में बंदूक बि खई आहे, झोलीअ में बम बि खयो आहे, ऐं हमेशह ऑब्वियसली माण्हुनि खे तकलीफ़ूं ॾिनियूं वेंदियूं हुयूं, सूलियुनि ते चाढ़ियो वेंदो हुयो, पर हाणे आऊं सूली न चढ़ंदसि, हाणे तुंहिंजो वारो आहे। ठीकु आहे, त उन खां बाद में इहो हुयो असांजो तनवीर अब्बासी।